डॉक्टर बनना है तो शिक्षा चाहिए, वकील बनना है तो शिक्षा चाहिए, पुलिस बनना है तो शिक्षा चाहिए। पढ़ लिख के का करबे बाबू? एक तरफ पढ़ाई नहीं होही आप मन के, तो आप मन वही कुली कबाड़ी वाला काम म फंसहू, दूसर के गुलामी करहू, दूसर देश जाहू कमाए बर, दूसर राज्य जाहू आप मन कमाए बर, छत्तीसगढ़ ला छोड़ के। जबकि हमर छत्तीसगढ़ ह धान के कटोरा ए, अउ एला आप मन अज्ञान के कटोरा बना के बैठे हव। तो असना म एकर हकदार कोन हे, जेला एमन के पढ़ाई ला रोकत कोन हे? आप मन ला का अपन बेटी बेटा मन ऊपर भरोसा नहीं है? आप मन के बेटी बेटा मन के पढ़ाई ऊपर भरोसा नहीं है का आप मन ला, जो आप मन ओमन के पढ़ाई ला रोकथव? शिक्षा ला रोकना यहाँ पे आप मन के हक नहीं है, लेकिन गलत रास्ता म आप मन के बेटी बेटा मन, आप मन के घर के लोग लइका मन एती ओती भटकत हे, ओला सही रास्ता दिखाना आप मन के हक है। काबर कि यहाँ पे जनता मन के माइंड म ये चलथे, अगर हमर जात के भैया हो सरपंच बनही तो काम ह हमर क्षेत्र के, हमर मोहल्ला के जल्दी होही। यही सोच के भैया हो हमर छत्तीसगढ़ म पंच सरपंच के जो चुनाव है ना, तो जातिवाद म बढ़ जाथे, जेला आप मन ला हटाना है और सही आदमी ला आप मन ला पंच सरपंच चुनना है, जे ह सच में आप मन के गांव मोहल्ला के विकास कर सकय। स्कूल के हर हफ्ता म दू बार निरीक्षण करय, ओकर भैया हो जानकारी ले, जायजा ले, का का होत हे गांव म, का का नहीं होत हे। अभी तक आप मन के सरपंच ह एक आध ठन रिपोर्ट आप मन ला ला के दे कि हमर गांव म का का विकास होहे, का का नहीं होहे? उल्टा आप मन इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक म भैया हो टाइम पास तो करत रथव, लेकिन कई युवा मन यहाँ पे हमर छत्तीसगढ़ के समझदार हे, जे मन यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक के यूज करके जनता तक बात ला, सरकार तक बात ला पहुंचावत हवे। सलाम हे वो युवा मन ला, जे मन असना काम करत हे, ओमन ला सपोर्ट करव, ना कि आप मन भैया हो जे मन फालतू के ज्ञान देथे ना, बिल्कुल ओमन ला तो बाइकाट, ओमन के भैया हो अनफॉलो ही मार देवा। काबर कि आप मन ला चलना है, आप ही मन ला सोचना है, आप ही मन भैया हो जनता हो, और आप ही मन ये छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री हो। जनता के पावर ला आप मन खुद नहीं जानत हो, अपन आप के पावर ला पहचानव। यहाँ लोकतंत्र म भैया हो जनता के अधिकार है, जे मन सरकार ला बनाथे और जे मन सरकार ला गिराथे कोन? एमएलए मन। ये तो लेटेस्ट न्यूज है। और यहाँ पे संगवारी हो, देश के चौथा स्तंभ बोले जाथे मीडिया ला, लेकिन यहाँ पे आप मन ला मीडिया वाला मन का दिखाथे जानत हव? ऊपरे ऊपर ला बस दिखाथे, अंदर के सिस्टम का ए, जनता के हक का ए, तेला तो भैया हो आप मन ला कभू बताए हे? आप मन बस सीमित हो जाथव कहाँ? वोट देहे तक, ओकर बाद आप मन भुला जाथव। 5 साल तक सरकार हा भैया हो काय करत हे, का नहीं करत हे। बात तो सही है। अउ आप मन भी तो जानत हव, वादा तो पूरा होय नहीं, लेकिन वही नेता ला हमन फिर से चुनबो, काबर कि आप मन के पास ऑप्शन नहीं रहय। आप मन तो जानत हव, हर पार्टी के पास एक ना एक कठपुतली हावे, जो मीडिया से जुड़े हे, जे मन ए पार्टी के ओ पार्टी, ओ पार्टी के ए पार्टी, समझ रहे हो? यही कहानी हे संगवारी हो। आप मन के जो लोकतंत्र म ताकत हे, ओकर ताकत के अंदाजा नहीं बताए। ए मन चाहबे नहीं करे नेता मन कि आप मन अपन ताकत ला पहचानव, आप मन सीमित हो जाथव। अरे, ये ह तो बड़े आदमी हे, एकर खिलाफ हमन आवाज उठाबो त हमन ला दबा दिही। बात सही है संगवारी हो, जे आवाज उठाथे ओकर खिलाफ भैया हो आवाज ला दबाए जाथे, जो सच्चाई रहिथे। लेकिन आप ही मन डिसाइड नहीं कर पावव यहाँ पे कि हमर देश म शिक्षा भी है, भविष्य है। त पहली हमन ला जात पात ला छोड़ के देश के शिक्षा अउ आने वाला भविष्य के बारे म सोचना चाहिए। जात पात का हमन ला हमन के स्कूल म नहीं देखे बर मिले। हर स्कूल म जाहू आप मन, सरकारी स्कूल म, हर स्कूल म आप मन ला देखे बर मिल जाही, एक दूसरे के जो दोस्त यार रहिथे, ओ मन अलग-अलग कास्ट के रहिथे, त ओ मन का एक ही छत के नीचे म नहीं पढ़े? हमन ला जात वात ला आगे नहीं बढ़ाना है, हमन ला भैया हो शिक्षा ला आगे बढ़ाना है, जो हमन के आने वाला भविष्य ला सुधार सकय। अउ ये जो छत्तीसगढ़ के सरकार है, बदलना नहीं बदलना जनता के ही ऊपर है। अपन ताकत ला पहचानव, बाकी तो आप मन तड़फड़ खुदे कर दूहू। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमर छत्तीसगढ़ म जे मन गुरुजी तो बन जात हे, लेकिन ओकर अपन कर्तव्य ला भुला जात हे। कोनो तो भैया हो दारू पी के स्कूल म खुसर जात हे, अउ वही ला देख के लोग लइका मन बोलत हे, "ओ देखो हमर गुरुजी हा पी के आ हे।" अइसन अइसन हमन भैया हो हमर छत्तीसगढ़ म शिक्षक हे, जे मन हमन के लोग लइका मन ला शिक्षा देथे, अउ हमी मन वही गुरुजी मन ला फिर सपोर्ट करथन। गुरुजी के महत्व ला गुरुजी ह नी पहचानही त कोन पहचानही? गुरुजी ह जो हमर समाज के मास्टर हे, ओहर सिर्फ पढ़ाए के, सिर्फ घंटी बजाए के नो है, ओहर हमर समाज के आईना है, जे ह हर समाज के लइका ला भैया हो रास्ता देखाथे। ए, गाड़ी स्टार्ट कर। जबकि गुरुजी ह अपन कार्य ला सही ढंग से करही। लेकिन यहाँ पे उल्टा सरकार ला यहाँ पे दोष दिए जाथे। यहाँ पे सरकार के दोष नहीं, सिस्टम के दोष है। जितना भी यहाँ पे काम चलथे, कार्य चलथे, पूरा सिस्टम के ऊपर है, और सिस्टम हवे जनता। एक तरफ गांव के सरपंच, ओकर ऊपर हमन भैया हो निर्भर हो जाथन, ये देख के कि स्कूल के छत ला बनवाही जहाँ से पानी टिपकत हे, स्कूल के बोरिंग ला बनवाही जहाँ पे खराब हो चुके हवे। एकर भरोसा म हमन बैठे रहिथन, पंच सरपंच मन के भरोसा म कि भैया हो हमन के कार्य ला तो पूरा कर देवा। लेकिन आज 2000 से लेकर 25 साल हो गए छत्तीसगढ़ ला आजाद होए एमपी से, लेकिन आप मन करत का हो? बात तो सही है। और यहाँ पे सबसे बड़ी मुद्दा की बात संगवारी हो, समाज के साथ साथ आप मन ला सरकार के व्यवस्था ऊपर भी आप मन ला सवाल उठाना चाहिए। काबर सरकार ह व्यवस्था तो कर देथे, स्कूल बना के दे देथे, स्कूल म पेन कॉपी पुस्तक बांट दिस, बस यही कार्य तक सीमित है। ओकर बाद हमन दांत ला निपोर देथन, ही ही, बस, अउ कुछ नहीं जानन। कहे के मतलब ये है संगवारी हो, सरकार ह व्यवस्था तो कर देथे हमन के लोग लइका मन बर, स्कूल के व्यवस्था कर दिस, पेन कॉपी के व्यवस्था कर दिस, चलो स्कूल ड्रेस के घलोक व्यवस्था कर दिस, लेकिन आगे का दूध भात है। हमन के व्यवस्था है संगवारी हो, सरकार के व्यवस्था के ऊपर सवाल उठाना। जे सरकार ह बड़े बड़े वादा करथे 5 साल म अउ बोलथे दीदी हो, दाई हो, बहिनी हो, वोट ला देवा हो, अपन कीमती वोट ला देवा, ए मोहल्ला के गली म हमन हवाई जहाज बना देबो, ए मोहल्ला के गली म हमन समझ रहे हो? कई स्कूल म तो आप मन ला भैया हो दुअर्थी गाना म डांस करते हुए देखे मिल जाही। और जहाँ पे वही लड़की लड़का मन अगर वो गाना ह वायरल हो गे और मान लेवा वो गाना ह दुअर्थी निकल गे, त सोचाओ एक ठन के स्कूल के भैया हो गाना ह जब वायरल होथे तो कै झन के लइका के ऊपर असर ह पड़थे और ओकर बाद पढ़ाई म मन नहीं लगाए, मोबाइल दे भैया मोला। और आने वाला समय म वोट ला नोट दे के नहीं, अपन दिल और दिमाग से वोट ला दुहू, तब भैया हो ये सरकार ला आप मन अपन कंट्रोल में कर पाहू, नहीं तो समझ रहे हो? ये सरकार वो सरकार, सरकार के गलती नहीं है, आप मन के गलती है जो ये सिस्टम ला पूरा बना के रखे हो। पहली तो अपन गांव के सिस्टम ला सुधारा। ठीक है, समझ गया। शिक्षा ह संगवारी हो हर घर म होना चाहिए। शिक्षा ह अंजोर के दिया है, न कि अंधियारी के दिया नहीं है। और हमन के यहाँ के माँ बाप मन ला सोचना चाहिए, कम से कम लड़की लड़का मन ला आगे तक पढ़ावा, ओमन के जतना कन टैलेंट है ओला आगे बढ़ावा और सही चीज बर आप मन सपोर्ट करा और जहाँ पे गलत लगथे त दू झापड़ खींच के मोरो तरफ से लगावा। जय जोहार।